भ्याडी भेने छ नी। टाळी वजायवाळेन पत्रिका काई देर छ जको दे दूचू। घबरा मत। हा, घबरायर काम छेनी, मारो काम छ। म वडत्यार बेटा छू, कोट पेरू, कमीज पेरू, खेचन बांधू पट्टा। भरे मळावेम खळखळ बोलेवाळो फक्त एकलोच वडत्यारो बेटा। वाह। खळखळ छ। अबे तोणी बोलो, अच्छे विचार सेवा भाया, जेता भाया, सुकालाल, बामणलाल। वाह, वाह। बापू रामराव महाराजेरे भंडारेर प्रसाद समज लीजो मेरे मायबापो, वाह। शब्देर अपशब्द वेगे विये। हा। केरी तरी बेटा छू, केरी भतीजो छू, केरी तरी भाणजो छू, असा अपेक्षा व्यक्त करू छू, कार्यक्रमेन विराम करू छू। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल। संतोष अंबरसिंग चव्हाण, दादा सामतेर भक्त। हा। हा। अरे दन कत लट्टा कतराई ती हिरो बणेस नी। हा, हा। विनंती करू छू, मन तोन रिसारी हुए तो मन मार। हावनी। म तारो छू। हा। मार भजन छेनी, मार भजन मनोरंजनी छेनी। छेनी, छेनी। टन टन लागच मन। अरे वा। ये मामा, ये फुफा, कुणा कुणा। एकच वसंतराव नाईक 11 वर्ष मुख्यमंत्री पद भोगच, गोरमाटीरो बेटा। वा। Only one. हावनी। ओर याडी। हा, कसे की विये? ओर बाप। कसे विये? आणि ओन किंमत मळच, धन्य माता पिता तयाचिया. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक. तयाचा हरी वाटे देवा. अरे, जिल्हाम, हा, तालुका, हा, जगेम नाम कमायवाळो वसंतराव नाईक। वा रे बाबा, तू माऊली बरोबर छे साहेब? तूही कमा। जगेम। हा, नाम कमायवाळो। तम जगेम मत कमाव रे। अव गामेम। तमार कन्नड तालुकाम कमावनी। अरे बाप बेटा कती कती तमारी एवढी विये तो छोड दो। अन रीस आवगी तो मन मार दो, पण बगल मारजो, टेजेप मत मारजो। हाव। हा। बाप बेटा कती कती गंजी फारम छ। हा। एके डावेम बेटे। अन बापेन बेटा कच। ए बा, बा। ए बा। हा। रांड मार रे। बस जायची। बस जाऊन। काय नातो छी? हा बा। येर पक्षा मन घाण करे समाजेन, बुडती हे जन देखविना डोळा, म्हणून येतो कळवळा संत सांगे, टकाटक बळदा, ये मामा, ये गोळा गोळा रगा वरा, वरा बेटा, काहीच करू नाही। वरा, अजून, अरे, अरे, काय गोरमाटी छोरा, मै गोरमाटी छू। अभी मामा साहेब, तम देखो, म काहीच कुनी। हं, हं। बापू कुळशेवर गेमची बाब्या। घबऱ्या मत बेटा, धुज मत। दहावी मा। बेटा, तोन इंग्लिश कुण शिकायो? मास्तर। मास्तर। ओर दलाल शिकाय। इंग्लिश कुण शिकाय बेटा, खरो? सर। सर शिकाय, बरोबर। देखो, काही बोले, अरे लाजीची काही, आजच लाजरोची, सवार वाया करे तारो को काही बर। इंग्लिश कुण शिकायो? मास्तर, तू ट्युशन लगाय नी बेटा, ये। हवा। ट्युशन मास्तर तो शिकाय नी। हवा नी। हा। बेटा, गणित कुण शिकाय तोना? मास्तर। गणित मास्तर शिकाय जना जाय नी तोना? हाव, हाव कन रे, काय काय। बेटा, खरो खरो का। तोन आत काही सामत दादा दांडन खाय नी काय। तोन गाळी कुण शिकाय बेटा? घबरा मत, घबरा मत। अरे थांब नी। जाय, जाय। मामा, तम हस लिदे, तम हस लिदे। हावनी। ये मायर मनोरंजन छे। छेनी, छेनी। अरे आचो शिकाय सारू टीचर लागच। हाव, मास्तर लागच। आचो शिके सारू गुरुजी लागच। वा। अन खराब शिकायर गरज छेनी। पडेच नी। एखादी मासी तार छोरान मेली छी शाळाम, ए बापू मास्तर, मार छोरान गाळीच आयेनी। हाव। गाळी केन आयेनी? केन आयेनी? गाळी केन आयेनी? केन आयेनी, हा? खराब केनी आवच। वा। आचो शिकाय सारू, हा। वोर सारू याडीऊन वळ विनंती करू छु। वा। याचो मार्ग शिकाय तारे बाळेन। भक्ती शिकाय तारे बाळेन। गणेश भेनोई, ई भजन छ मारो। गणपतीने ते केला, अन मारुती इकडे गेला। ते तिच्या काई काई लबाडी छ। साहेब, साहेब, मन ताव आय लागो, एंदूर पोती होती। आप तो कुण जत्याची पण? चव्हाण सर सी? बापरे, सामतवाळो छ। सामतेवाळो। माऊली, एक मनक्यान टांडरी सोबिये कतरी? कतरी सोबिये? खरो खरो अक्कारेर बार केद। शाबास। हा। शाबास। वा। कतरी सोबिये? एकच। अन वो रावणान कच 80,000 टांडरी रख तरी ये हावच केते हिंडच। रावणान 80,000 टांडरी होती का तो होच। होच केरेच आज बी। हो। हा। पण केते हिंडच नी? केते हिंडच को सांभळ रे, हम होतीच तावारोच। हा, अरे पच ऊच शिकारो छू चव्हाण मा। ये मामा, ये फुफा। न शाळा शिकायती काही वच। हा, काही वच। न शाळा शिकायती काही वच। हमारे गणेश भेनोई श्री को, हा, माटी, पण 25,000 रुपया खर्च कर मेले। वा। साहेब, हा, बनी। आपकाळ सरपंच आपलेन वेरो म्हणजे वेरो। ऊ पार्टी वाळो लाख 1.5 लाख रुपया खर्च कर मेलो। कर मेलो। ऊई केरो आपलेन सरपंच वेरो म्हणजे वेरो। पण उपरती आरक्षण आमेलो। हा, लेडीजेरो। घिसलडारो। तमारी एवढी पंचाळ कच घिसलडा? हा। पंचाळ कच नी? दोई कच कच। ओवडी पंचाळेरो आमेलो। हा। ये ठंडेगार वेगे। आप नाविलाजेती पंचाळेन करनाके सरपंच। करनाके। मग का बोलरो छु? हा। पंचाळ वेगो सरपंच। हा बनी। पण आप सवार 15 ऑगस्टेन वन बलाय। हा। अब 15 ऑगस्टेन पंचाळेन काई मालम 15 ऑगस्ट काय? आपण पाच त पायरून शेवटेर पदार पू मालम। वा रे वा। वन काई मालम तुम्हार 15 ऑगस्ट? हा, वन काई मालम? 15 ऑगस्टेन वन बलायन गे। बलायन गे। सरपंच साहेब तुम्हाला बलवायले। हा। अब ई गोकी पच वोत हेडमास्तर, मास्तर, हा, बनी। वोत जे ग्रामपंचायतीर सदस्य आजी माजी र, हा, बनी। वो सरपंचेन देखन ताणी हुबे वेगे। वा, वा। अब येन लोखंड कुटेवाळेन काई मालम बसा बसा केरो। काई मालम येन, फक्त येन उचेती घन मारेर मालम। मालम, सुकरसी लोकड्यान मालम। पच वो धाटोच गो चपरासी। हा। ओ सरपंच साहेब। ओ सरपंच साहेब। ओ सरपंच साहेब। याईल म्हणावं लागते म्हणे बसा, बसा, बसा। वा रे वा, वा। का केरो छु? दृष्टांतेर सिद्धांतच परगाळ सांभळून तू। हा, बसा, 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 बसा। हा, म्हणजे केर सांभळन? हा। चपरासीर सांभळन। वा रे वा, वा। पच ऊ मातोयन लाईट लगायो। लगायो। आपलेन देखन कोई काई हुबे वेगे। हा तो। आपलेन केवण लागेच कला? बसा, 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 बसा। पच ऊ वोतेती आयो, हा। झेंडा गिंडा फडकार नाको, हा। घर आयो, आयो। बाटी गिटी खालदो, खालदो। अन वावरेम जाय सारू हा, निकळो। निकळो। वो तो बाई मनक्या जको संडासेन बेटी वेरी हनु लांबळे लाईनेती बेटी वेरी। अब सरपंच आवगो जना से हुबी वेगी। हा। अब येर मातो चालो मालक किलोमीटरेती। वा रे वा। अरे, आपलेन देखन जे हुबे विये, हा, तो आपलेन केवण लागच? बसा, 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 हा, बसा। बसा, बसा, बसा। हा, हा। ये येर सारू विनंतीच। हा। ये फुफा, ये चंद्रेर शोध लगारीच। हा बनी। तू कमीत कमी मासी, ए मासी। हा। घरे माईर उंदरेर तरी शोध लगानी। लगावचो। कुणसे उंदरेर? कुणसो? वो काळे कोनी। उंदर मालम छेनी, दी पगेरो। हा। तू खेतेन चली गी की वडद वेचेवाळो। तू खेतेम चली गी की तुरीर दाळ खोळेम भरन वेचेवाळो। वा रे बाबा। वो उंदरे पर तरी लक्ष रखाडो। हा, वा। ये चंद्रे पर विषय कररे छ। वा। जननी जनिए, हा। जननी जनिए दाता, नहीं तो सूर, नहीं तो फुकट मत गमा। मक्कल का नूर मैया, हा। वांझ भली। बेटा, हा। बेटा जण। हा म्हणे। त्रिलोकी झेंडा लगायर बेटा जण। वा। जन्म देती वीस तो, हा। न तो काई बेटा छ। हा। बदनामेर काळ। याडीरे आत्मान दुःखा लगायवाळो बेटा। वा। बापेरे कळजेन थडथडायवाळो बेटा। बेटा। काई करो छो बेटा? हा, काई काई करो छो भजनेन? चाटो छो काई ओन? काई भजन सांभळेती काई उन्नती छ? हा, काई मळत? अरे, एक बेटा जर म शाळान लागो, हा, तो। एक कर्मचारी बणो, हा। सेवा भायार व्यासपीठेप केरो छु, वा। मधुकर महाराजेर आचो भलो किलो भरो लोई वाढच। वा रे, हा। वा, वा, वा। शिका, संघटित व्हा, संघर्ष करा। मोळी विका। आपण शाळा शिका। भीक मागा पण शाळा शिका। वा रे वा, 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 वा। नालायक धंदेती काई वेईनी। वेईनी रा। एक गामेम गणपती मांडेपेक्षा, हा? एक गणपती मांडेपेक्षा, गणपती डीजे लगायपेक्षा एक छोरान एमपीएससी परीक्षान वाट लगाव। वा रे वा। तमने सेवा भायार सोगन छ। हा वरी। एक छोरा जर क्लास 1 अधिकारी वेंताळी ये गामेम आवगो, हा, तो ये गामेर दिशा बदलच। वा रे। वर सारू भजन छ। हा। ये मामा, ये गोबा, कुळ कुळार काळो शिकजो शाळा, ए छोरा। शिकजो शाळा, वेजो वकील। वा वा, बोला। काय देती रे बोलीन बोल। वा वा, बोला। शिकजो शाळा, बणजो वकील, काई तर पुस्तकेती बोली तू बोल। बोला, बोला। अरे, वकील वेन देख। अरे, वो खरे दिशा बदलच। एकलो बेटा तरी, एकलो तोन केरो छु। हा, बरं। रातडी टी शर्ट। हा, बा। तोन केरो छु। हा, बा। एकलो पण औलादेर नाम बदलच। वा। न बदलो तो मन काट नाक। जरूर बदलच। को बदलच? हा। एकलो साहेब, अबू साहेब एकलो छ। वा रे वा। सर्विस काई कररे छो चव्हाण? हा? पोलीस। तम एकले साहेब छो। हा, बनी। एकांदन चव्हाण, मामी आईच काई ड्युटी प? कोनी। वन साहेब कच न वन काई कच? साहेब। साहेबण। ई साहेब ड्युटी कर करन मरगो आणि वो आची भली सोयवाळीन केरे साहेबण। वा, वा। वर याडीन केरे छ। साहेब। साहेबेर याडी। वा, वा, वा। साहेबेर बाप। बाप। साहेबेर भाई। साहेबेर भाई। साहेबेर भेन। एक्कोच सर्विसेन लागेती। वा रे। औलादे बद्दल देख। हा, देख। वावर केरो? साहेबेरो। घर केरो? साहेबेरो। लागो कुण? एकलो। वकोलडा केरो? साहेबेरो। कुकरीर पिला केरो? साहेबेरो। कुतरार पिला केरो? साहेबेरो। ए, कुतरीर पिला कुतरार रे। एकच, एकच। हा। आणि ये सारू विनंती छ। वा। बेटा, ओ, दुःख वाटतो बी, हा, तो। मार गाडी फटा घाल। हा, बरं। मन कन्नडेन मत जायत, पण सीख बेटा, तो मार जीवेर सोगन छ। सीखच। सीखच, सिकावच। सिको राज घडावच। सिक्के जरी सादगी पोळी। लारती घेर कचोळी। न तो तांडरी दे रे कोनी। का? हा। काई भेंडो यो? वेळ आहे, साहेब। बरोबर छ रे। मामा अनुभव आले अंगा। हा, तोची सांगा। जगाला सांगा। वा, वा। मन अनुभव छ। वा, काई? याडी मळजावच। हा। बाप मळजावच। हा। भाई मळजावच। वा। भेन मळजावच। हा। पण तांडरी मळेनी। का? वेळ आहे की महाराज? हा, सुमनबाई राठोड, सुमनबाई चव्हाण, डॉक्टर साहेबेर याडी, ये विचार वर मातेम बेटे वेला काई वेच वर ओन मला। दशा काई वीच पेटेन बाटी मळेनी साहेब बणाय। साहेब बणगो म्हणजे कोनी? हा। साहेब तोन विनंती छ। होटोई देखेस। न तो भले बणगे साहेबन लारेर तोबा तोबा मत करायस। हा, न तो हा, तमारी बी जरसेक बोली बदल जावच। हा। हा, वसो मत करेस। तोन 25,000 विये। हा तो। तो 24,000 तम खालो, पण डोकरीन डोकरा जर विये नी, हा, तो। 1000 मत द साहेब। हा, हा। फक्त 1000 कू जको देद। हा, उभेच जाय तनी मासी, तोन काय जारो छ। फक्त अतराच कर साहेब, एवढं दे। हॅलो। हा। आई। मस्त छी? हा, मस्तच। हा, तब्येत ठीक छ, बस अतराच फोनेर गरज छ रे। वा रे वा, अतराच विचारलं। अतराच विचार रे। वा रे वा वा। चायनी वन धन चायनी, द्रव्य चायनी, काहीच चायनी। तो फक्त तार फोनेर भूक छ। ऊ मासी केना की नी गटडो बांध मेलोच करन। रे, वत जळच। वो तो काय? वेळ वेगो साहेब। अरे वर काय डोकरीर गलत छ? 60 वेगो की मातो कमी वे जावच। म्हणून पुरोई देद भेन भारत, वो कमीच छ म्हणून। हा। भजन विषय लायचं विषय। हा, भजन, हा। वेळ वेगोच। टाइम वेदरा, टाइम काही छेनी। वेगोन टाइम। विषय प्लेयर भजन, भजन तो विषय तो त्यांचा झाला नारायण। हा। नावडे जन धन माता पिता। ए, हा। मार टाइम ही वेगो तरी मग काही केवाळो छ। काही केवाळो। नकरा किदो तो मार भेनेन सवार लियो छु। बाटी के, हा, विचार कर गजब छु। हा, भजनच मारो असो। कारण की विषय बारा जाऊन भेनोय मग। भजन पताप तोन लागेनी हनुमानेर वाया। हा। आणि वो जबलेर वो केदू जो कोरेन पत्रिका देर म्हणा। म्हणजे मन केतू आहे नी, हा। याडी भेनेच नी। टाळी वजायवाळेन पत्रिका काही देरच जो काही देतो तू। घबरा मत। हा, घबरायर काम छेनी, मारो काम छ। म वडत्यार बेटा छू, कोट पेरू, कमीज पेरू, खेचन बांधू पट्टा। भराई मळावेम खळखळ बोलेवाळो फक्त एकलोच वडत्यारो बेटा। वा। खळखळ छ। अबे तोणी बोलो, अच्छे विचार सेवा भाया, जेता भाया, सुकालाल, बामणलाल। वा।